जइबा ससुरारी कैसे हम रहब। डीजे कंचन राज, सितारा स्टूडियो 09 हाजीपुर वैशाली। जइबा ससुरारी कैसे हम रह पाइबी हो। जइबा ससुरारी कैसे हम रह पाइबी हो। तोहर सोहाग रतिया हमर चिता जर जाई हो। तोहर सोहाग रतिया हमर चिता जर जाई हो। तोहर सोहाग रतिया जइबा ससुरारी कैसे हम रह पाइबी हो। डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। पियवा के नाम अपन हथवा रचाई, शादी के कार्ड हमारा घरवा जाई। पियवा के नाम अपन हथवा रचाई, शादी के कार्ड हमारा घरवा भेजाई। चूर गइलो हमर दिलवा कैसे हम जोड़ पाई हो। तोहर सोहाग रतिया हमर चिता जर जाई हो। तोहर सोहाग रतिया हमर चिता जर जाई हो। जइबा ससुरारी कैसे हम रह पाइबी हो। डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। जाए के रहे जब तोरा ससुरारी, काहे कैला रानी हमारा तैयारी। जाए के रहे जब तोरा ससुरारी, काहे कैला रानी हमारा तैयारी। तोहरा के याद करके कुंवारे मर जाई हो। तोहर सोहाग रतिया हमर चिता जर जाई हो। तोहर सोहाग रतिया हमर चिता जर जाई।